कसी झगड़ो कराव छे। प्रेम दुश्मनसेन बुर्द छे। प्रेमेर भाईबंद, आजेर दाड़ो आपण से भळताणी सामेतल ग्रंथ 10मो हासेमारी खबरी उन सामळेन जारे छा। ये हासेमा देवेर खातरेर कारणे, देवेर नियतेर कारणे कतराई को आची खबरे आपणेन दिसावछे। आपण जीवेर कारणे आपण रात जतनेती रेणो, आपण जीवनेर दाड़ काई वेन छ को, आपण पुंचेर जाग कत छ को, वन मालम करलेन चालनो सोचेती रेणो। ये हासेमा दी ठांसेरी वाते छे। एक ज्ञान, दीमोदी नियत। हरदे रकाडलो। अगड़ी हारीती अबे आचो सामळो। सोलोमन को जको सामेतल, ज्ञानी छ जको बेटा बापेन खुशी करेछे, अक्कल छेनी जको बेटा ओर याडीन दुख घालेछे, कतो दुखेमा लावछे। ज्ञान, नियत, ये दोई सदा मोटियारे उन चाव जको हेवा आचो चाल। ज्ञानीती र जको आदमी नियतेर नई चालछे, नियतदार ज्ञानीमा वदछे। ज्ञानीती र जको बेटा माँ बापेन खुशी करेछे। उंदेर बेटी बेटा ज्ञान छेनी जु वेजावतो माँ बाप सासीज कतराई को दुख पावछे। माँ बापेर दुख बेटी बेटाउन कळेनी काई? पांचमो हारीती, उंदाळेमा गोळा करलेवाळो, कमालेवाळो अक्कल छ जको बेटा, पंटा काटेर दाड़ूमा सोयेवाळो बेटा, लाज करेवाळो। देव दिनो जको आच वक्ते उने आचो वाड़कम करलेणो। आठमो हारी, ज्ञानीदार उपदेशेन मानलछे, सुनो गड़बड़ करेवाळो नास वेजावछे, कतो आचो बेटा नव्वन रछे। 14मो हारी, ज्ञानी वो ज्ञानेन गोळा करलछे, बगर ज्ञानी वोर मुंडो बुरा जावछे। विवेकमेर होटेमा ज्ञान दिसावछे, अक्कल छेनी जेर पुटेने चामटीर चोट लागछे। नियतदारेर होटे वारसेके वन उपदेश करछे, अक्कल छेनी जेर वासु बगर ज्ञानीदार मर जावछे। 31मो हारी, नियतदारेर मुंडो ज्ञानेन उपदेश करछे, बोलछे, अक्कल छेनी जको कर जको वातेर जीभ हुकड़ जावछे। त्राज कोनी, अक्कलदार बेटा कन्ना वाते करनो को, कन्ना गच्चप रेणो को, वो आचो वळकन रछे। 19मो हारी, वारसेक वातेउमा दोष रछे, वोर होटे उने बुरलेवाळो अक्कलदार पापेती रमती रमेर छेनी। 23मो हारी, बल्ला काम करेरो अक्कल छेनी जेने रमतीर नई छे। विवेकीने ज्ञानेमा खुशी मळछे। अक्कलदार से दाड़ूमा से वक्तेउमा देवेमा नवन रछे। नियतदार छ जको मुटियार देवेर जतनेमा रछे। वोन काई रेणो को से सदा मळछे। भक्ति छेनी जेर धन उंदेन बरकत देनी। नियत मौते माइंती रखछे। यहोवा नियतदारेने भूख लागी देनी। भक्ति छेनी जेर आसान वो नास करनागछे। भाईबंदो, भक्ति छेनी जको केती चमकेनी, वोज वोर उंप्र आवछे। नियतदार आशा कर जको उंदेन लाभछे। उंगळो उठ जना भक्ति छेनी जको हुब्रेनी, नियतदार हर घड़ी हुब्र जको भांदमेले जेर नई रछे। उचेक वात, देव वने जीवेमा मौतेमा सदा आशीष दछे। नियतदारेर मातेर उंप्रे आशीष आवछे। जोरबारी कर जको भक्ति छेनी जेर मुंडो बुरा नाकछे। नियतदारेने हरदे रकाड़ेरो आशीष, भक्ति छेनी जेर नाम कसीको केरावछे। अक्कलदारेर वाते जीवेन पैदा करछे। नियतदारेरो मुंडो जीवेरो ऊटा कतो सांगळ जको बलबला। भक्ति छेनी जेर मुंडो जोरबारेने गोकान रकाड़छे। नियतदारेर जीभ आचो रूपो सरीको, भक्ति छेनी जेर सोंच काम देनी जको। नियतदारेर होटे वारसेके वन उपदेश करछे। 31, 32मो हारी वो, नियतदार ज्ञानेर उपदेश करछे। उंदेर होटे आच मेल छ जको खबरे बोलछे। 19मो हारीमा देखांतो नियतदारेर वेला भावटीर कमावणी वना जीव वेन छे। भक्ति छेनी जेने आव जको बाई कमावणी पापेन पैदा करछे। नियतदारेर कामेन देव आशीष दछे, ओर काम पूरो वछे, घणो फैलछे। नियतदार कनाई सदा हालेनी जो घर ठेरान रछे। भक्ति छेनी जको मलकेमा वसन रेनी। नियतदारेर आंगेरो जीवणो कोशलती रछे, आनंदती रछे, सोकेती रछे। नियतदारेर आशा खुशीन पैदा करछे। भक्ति छेनी जेर आशा काई छेनी जो ठाल वेजावछे। प्रेमेर भाईबंदो, सामळ जको ये ज्ञानेरी वाते उने, ये वाते आपण जीवणेमा कतराई को घणो वेताणी छे। जेर वासु कुणी सदा गोला न करजो, आचो ध्यान देन देवेरी वातीउन साम्भळो। तम नियतदार वोतो, ज्ञानीदार वोतो, तमार मुंडेर वातीउ मा तमार नियत ज्ञान कन कजको बारा पडू करछे, आचो दिसाव करछे। अतराज कोनी, तार कामीउ मा तार नियत, ज्ञान, आचो हेवा, आचो अकल, आचो वळकाणी वेतो रछे। नियतदारेर वाते असिजेती रछे। वोर वातीउ मा जीवेर बलबला सांगळू करछे। नियतदार ज्ञानेन ढई करलेन गोळा करलछे। सेती आचो जको वाते बोलछे, उपदेश करछे। ज्ञानेर वाते सीख दछे। ज्ञानेर सीखवाड़ीज वोर मुंडे मांयती बारा निकळन आवछे। प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, जीबेर कारणे देव आपणेन कतराईको तरीक्याती दलकाररो छे। जेर वासुज बाइबल मा कतो कोलोस्सेर उतरम 4मो हस्सो 6मो हारी मा पौलु केरो छे, तमार वाते हमेशा आचन मीठ रेणो, हर एकेन चाव जको जवाब तमेन मालम वेन रेणो कन केरो छे। उजी आपण देखते जाऊ करांतो याकूबेर उतरेमा सदा जीबेर कारणे याकूब केरो छे, जीब अंगार कन, जीबेन साण करेरो भारी बोजा कन, केरी वंगाईनी कन, आपण मालम करलेणो। देवज आपण मुंडेने बुट्टी घालणो, नतो ए जीबेर वडिती सारी शरीर अपवित्र मैला वेजावछे। प्रेमेर भाईबंदो, तमार जीब ढई रतो, तमार शरीर सारी आचो रछे। अतराज कोनी, तमेन कतराईको मेल कोसळ आवछे। ए जीबेर वडितीज आपण कतरा बेकलीदारको, आपण कतरा बना गतिरको, जनुन आचो वळकाणी वछे। सामेतल ग्रंथ 10मो हासेती 19मो हासे ताणु छ जको, एसे हासेउने सोलोमोन राज खुद लको जको सामेतल। ए 10मो हासे मा बेटावो दी तरीक्याती छे। एक कांईको अकलीवाळो बेटा, उजको कांईको अक्कल छेनी जको बेटा। खोगो जको बेटार साकी मा एक बापेन दी बेटा रे, एक घरे मा रे, उजको घरेन छोड़ देन बार डगरगो। हनोज इसहाकेन दी बेटा, एशावु याकूब। एशावुर वडिती याडीन कतराईको दुख भावट याई, वो परल जातेर छ्वारीउने वाया करलिदो कन, ओर याडी कतराईको दुख पड़ी, ओर काण हाई किदी। भाईबंदो, भक्ति छेंजेर धन उंदिन बरकत देनी। गेहाजी कतराईको घणो आसा किदो, कमालिदो, लपण कांई वो, ओर हातेती ऊज ओर उपर खोड़ेन लालदो। जेर वासुज लूका राजखबर 12मो हस्सो 20मो हारी मा देव हनु को, यांडो, आजेर रात तार दम डगर जावछे, जना तू कमाय जको केर वच कन। देवे मा धनवान वेन जको, ओर वासु कमालेवाळो हनुज रछे। भक्ति छेंजेर धन केनी सदा काम देनी, कांई फायदो रेनी। नियत मौते मांयती रखछे। नोवा कजको भक्तिदारने हनुज रखी, वो नियतदार। दानियेलने सिंकोसेर मुंडे मांयती रको जको ओर नियतज। शद्रक, मेशक, अबेदनगोन कजको ए तीनने अंगारेर कुंडे मांयती रको जको उंदेर नियतज। हनुज नियतेर वासु वेला भावटी पड़ेवाळुने देव जतन करछे। स्वर्गलोक उंदेरज। देव कन्याय सदा नियतदारिन भूख लागी देनी। एलियान देव पंकेरुर वडिती खुराकीन देमलो। हनु देमलो जको देव तोन देनीके, पाळीनीके, तार आसान वो भरपूरो करेनीके, वो जरूर करछे। कन्ना तू देवे मा रीताणी भक्तिती रेचुको, ओर उपर भरोसाती बंचिको, जना प्रभु तार आसाने भरपूरो करछे। नियतदार बण जना तोन कतराईको आचो कोशलेती देव करछे। 2मो शमूएल ग्रंथ 17मो हासे मा आपण देखां तो दावीदन ओर साथ र जको हारन उंदिन भूख लागी जना, तरस लागी जना, जन उंदिने कांई कांई खुराकी रेणो कन कांई मालम छेनी जोज लान घाले, जना वो खादे। योसेफेन आपण देखां तो आंग आरो जको काळे मांयती तपारेर वासु कतराईको दाणान गोळा किदो, वो काळे मांयती जनुने जतन किदो। अक्कलदार आंगेर दाड़ीर वासु सोच करन वेलाती काम करछे। वेलाती काम करेवाळो बेटाज अकलेवाळो। नियतदारेर मातेर उंपरे असीज आवछे। कतो ई देवेर अभिषेक, ओर अभिषेक नियतदारेर उंपर रछे। नियतदारने हरदे करलेरो असीज। मरिया येसु प्रभुन अतरेती अभिषेक किदी जना येसु प्रभु को, मार्कु राजखबर 14मो हस्सो 9मो हारी मा देखां तो से जागे मा कत्ते ई आचो खबर कचको वोतई किदी जको काम हरदे लायेन मेचलिय कन को। सामेतल ग्रंथ 10मो हस्सो 7मो हारी मा देखां तो भक्ति छेंजेर नाम कसिको कन छे, कतो खातर छेनी जको गंदाव जको कन रहत आवछे। चरित्र मा देखां तो बिलामेर नाम कसिको दिसावछे। हनुज आहाज कन कजको राज सदा असोज, अतलिया राणी सदा असज। हेरोद राजेर नायकीमा हापण देकां तो हेरोद राजेर नामेमा कतराईको मांदो सुवास छे। भक्ति छेंजेर नाम सासी कतराईको सरमेती छे। ज्ञानीती रजको उपदेशन मानलछे। अब्राहम ज्ञानीदार देवोन कांई कन कोको ऊज कामेन किदो। हनुज दावीद देवेर खातर आवजूं किदो, देवेर खातरने चालो। बारमुहारी कसी झगड़ो करावछे, प्रेम दोषमेन सेन बुरदछे, कसी हाटो रीसेन फेल्डछे, कसी फेल्डेर लारे दुश्मन घणो वछे। 15 मुहारीती धनेवाळोर आमदाणी वन आसरोरेर शार, गरीबेने ओर गरीबपणोज वन नास। धनेवाळो गरीब ये जगेमा कुकन रचको, ई हारी हापणेन आचो दिकाळरेछे, लपण स्वर्गलोकेमा ई हेटो उंप्रवेताणी छे। 17-18 हारीउमा हापण देकां तो उपदेशन मानेवाळो जीवेर वाटेमा छे। दलकारो तोई वात मानेन जको पेड़ा वाटेमा फरछे। इसन दीमोहारी यहोवा देवेर असीज धनधान्यन दछे, नरेवर कमावणीर वडीती व असीज घणो वेनी। मार प्रेमेर भाईबंदो, सामळे के वातेउने नरेवर कमावणी, नरेवर वोझा आदमीन कनाई सदा घणो असीज दे सकेनी। एक यहोवा देवेर असीज धनधान्यन दछ कन अतुला हापण सामळे छां। जेर वासुज हापण नंजर यहोवा देवेर उंपर रेणो, ऊज येसु क्रिस्तु प्रभु। बाइबिलमा छ जको तीन आदमीन हरदे लावूं छूं, अब्राहम, इसहाक, याकूब। ये तीनी सदा देवेर असीजेर वडीतीज घणो वे। विसन छो मुहारी कांई काम करेनी जने, कामेमा घाल जने, फळेन काटो सरीको, आंकीन धुंके सरीको। फळ काटो जावो तो कतरा दुख, हनुज धुंक आंकीमा जावो तो कतराईको वेला रछे। प्रेमेर भाईबंदो, माँ बाप उंदेर चिचाबरूर कारण खुशी पावजूं मुटियार चालनो, ऊज माँ बापेन खुशी वेताणी छे। येसु क्रिस्तुर नियत हापण नियतदारेन किदो, हापण नास न वाजूं शाश्वत जीवन पावाजूं देव हापणने येसु क्रिस्तुन दिनो। यहाँ से मा कतो चार मुहारीमा देकां तो जोर बारीती काम करेवाळो गरीब वेजावछे, वेला करन आचो काम करेवाळो धनवान वेजावछे, सुनो काम करेनी जो ठाली वाते करेवाळो नास वेजावछे। नेबकदनेजर दानियेलेर सीखवाड़ी मानताणी घणो फ्यालो, घणो वो। बेलशासर हनुज मानो कोनी जूं व्यांडो वेगो। आंकीर सैन करेवाळो दुखेन पैदा करछे। आंकीन मुंडीन छ जको संबंधमेन ध्यान करो। ओर नंजरेने वातेन कांई हासो छेनी जूं वेगो। ई हारी हापणेन इस्करियोत यूदान हरदे कररो छे। ई इस्करियोत यूदा येसु क्रिस्तु प्रभुने प्रेमेरो रब्बुनी कन केतो चूमो, हनु चूमन सिलवान येसु प्रभुन हवाल किदो। 13 मुहारीमा अक्कल छेनी जेर पुटेने चामटीर चोटेज छाजज कन केरो छे। ई वात केरो जना सोलोमोन राज ओर बेटा छ जको रेहबामेर कारण सोचरो छे। ऊ मोट आदमीर वातेउने सामळो कोनी जूं खराब वेगो। मांद आदमीर दोस्ती करलेन आगम वेगो। ज्ञानीदार घणो ज्ञानेन गोळा करलछे। बगर ज्ञानीदार आतु आतु यांडो वेजावछे। कयिन हेबेलेर खबरे कांई वो? हेबेल गोरलीन चरायेवाळो, ओर गोरलीउ मांयती एक गोरली भोगण देन आयो। लपण कयिन हाटो मारला बड़ो, खेतेर पंटा मांयती थोड़ो सेगेज लायो। कयिन शरीमेर वडीती छ जको, हेबेल कांई को आत्मार वडीती छ जको। रोमार उतरम 8मो हस्सो 6मो हारीमा छ जको वातेउन सामळो। मनक्यार गुण कजूं तार दल चालतो मौत आवछे। आत्मा कजूं तार दल चालतो जीवन शांति आवछे। मनक्यार गुण कुंत जूं एक चालतो ऊ देवेर दुश्मन वेजावछे। हाव भाईबंदो, देव कनाई सदा शरीमेर वडीती छ जेने कनाई खातर करेनी, हनु छ जेती राजी वेनी। सामितल ग्रंथ 10मो हस्सो 16मो हारीती हापण देखते जावां तो ये सत्यन केरी छे। नियतदारेर वेलार बाई जीव दछे, भक्ति छेनी जेर कमावणी पापेन पैदा करछे। 17मो हारी अबशालोमेन बरोबर छाजछे। उपदेशने अंगीकार करलेवाळो जीवेर वाटेमा छे। दलकारो तोई वात मानेन जको वाट छोड़ दछे। हनु वाट छोड़ दिनो जकोज ई अबशालोम। ई अबशालोम दलकावणीन नवो कोनी जूं ओर बापेर उंपरेज हाटो मारला बड़ो, बापेर राज्यमेने कसीती ओर साम करलिदो। उजे 18मो हारीती सामळो। थोड़ोसेक हापणने आज दोस्तीदारेने दिसाव करछे, पण उंदेर दल्यमा रीस रोस रछे। रीस रोषमेने प्रचार करेवाळो अक्कल छेनी जको। लेवी कांडम 19मो हस्सो 16मो हारी। तार जनुमा झगड़ो करते घरे घरेने फरेर छेनी, तार भाईर दम काढेरेन देकेर छेनी। मज यहोवा छूं। तार दलेमा तार भाईर उंपरे रीस घालेर छेनी। तार बगलेर पाप तार उंपर न आव जूं वन तू जरूर दलकारनो। मनक्याउन सूनो ऊंचो पाडेर छेनी, ठाली वाते केर छेनी, भलाईरी वाते करताणी मनक्यान शबास कन केर छेनी। भाईबंदो, छेनी जको वाते भेळताणी कना सदा प्रचार करेर छेनी। योआब कजको आदमीर काणे आंग हापण सामळे। ई कसे को मालम के वो अबनेर ती दोस्तीदारी नई र जूं आचो दिसायलो, पण कांई वो ओर दोस्तीदारी नई रेताणी शारेर बार लेजताणी वने मरनाको। प्रेमेर भाईबंदो, दोस्ती वो, तमार दोस्तीरो जीवणो कुकन छ को आचो परकन देखलो। हनु तमार दोस्ती रतो मांद खराब दोस्तीन छेटी करो। प्रेमेर भाईबंदो, शमूएल नियतदार आदमी, ओर होटे वारसेकीउन उपदेश केदी, लपण सौलु अक्कल छेनी जूं यांडो आदमीर नई चालो। थोड़सेक धनधानी मा घणो फ्यालते रछे, लपण आखरी प्रे उंदेर जीवणे मा हापण देखां तो सूनोज ठालोज दिसाव करछे। ऊज देवेर असी धनधानीन दछे, नरेवर वेलाज। असी जना कारण कोनी भाईबंदो, देव हापणने स्वर्गलोकेर वडी छ जको आत्मार से असीस देन छे। नियतदार कनाई सदा हालेनी जूं घर ठेरान रछे। भक्ति छेनी जको मलके मा वसेनी। कतराई को राज आये डगरगे, पण उंदेन हरदे करलेने कुणी सदा खातर करेनी, कोई सदा उंदेन हरदे लायेनी। ऊज नियतदार कनाई सदा भुलावनी जूं हापण हरदे मा रछे। उंदेन हापण कनाई सदा भूल जावानी, भूल सकानी। येसु देवेन हापण कनाई सदा भूल जावां छां के कनाई सदा भूल जायेर वेनी। येसु प्रभुन हर घड़ी हापण हरदे लाते रांछां। वो आचो हापणो रक्षक वेताणी छे। वो हर घड़ी जीवरो जको देव, वो फरन जल्दी आवरो छे। ओर मा विश्वास रकाडन नियतदार छ जको कनाई सदा भुलायनी जूं हर घड़ी रछे, घर ठेरान रछे। प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, ई हासो हापणने कतराई को सते उने आचो सीख देरो छे। येसु माज हापणने खुशी, शांति, समाधान, आनंद छे। ई आनंद पावणो कन आशा करस तो, ई खुशीन चावणो कन तू केलरो वस तो, अब्बज ए वक्ते प्रे येसु तारो देव कन प्रभु कन अंगीकार करले, तार हर एक पापेर जीवनने अब्बज ए वक्ते प्रे छोड़ दे। येसु बापू, म पापी छूं कन प्रभुर पगे ढई मानलस तो, तार हर एक पापेन प्रभु तार पस्ताय जको दलेर वडिती माफ करछे। ई सामितल ग्रंथ हर एक हप्ता हापणने एक आचो आदमीन दिकाळन, जनाज उज्जको मांदो आदमीन सदा हापणने दिकाळरो छे। दुष्टुड थोड़सेक दाड़ घणो फैलछे, घणो वछे, लपण आखरी मा जीतेवाळो नियतदारज। कांई देव इस्राएलने वागदान किजोको राज्यम, सेती आचो छ जको राज्यम, वो राज्य मा कोई भूखे तरसेती रेनी। सामितल ग्रंथ 10मो हस्सो 13मो हारी मा ये सत्यने हापण देखां छां। देव नियतदारने भूखो रेदेनी। ईस देवेर राज्य मा घणो वजोको असीज। ये असीजेर राज्य मा न्यायम रछे। रांड बीरेउने अन्याय कनाई सदा वेनी। गरीबेउने पेट भरन खुराकी लाभछे। साहुकार धनीवाळ गरीबेन वेला पाड़ेनी। से जन भरपूर खुशीती बंचछे। धन कन कजोको जनीर मेलेर वासु रेणोलो, पण वो धनेन आगम करलेर छेनी। वो धनेन देखताणी बड़ाई मस्ती करताणी आगम वेजाय छेनी। दुसरेउन देरो आचो गुण सेन सदा रेणो कन प्रभु ये वक्ते पर हापणने मालम कररो छे। केन कांई रेणो को से सदा हापण देणो, कांई छेनी जेने छ जको देताणी मदद करनो, झगड़ो कनाई सदा करेर छेनी, लंचम लेर छेनी, गरीबेन मदद करनो, बाकी काढेर छेनी, छेनी जको वाते पैदा करन, दनियार ऊपरे ठाली वाते फ्यांकताणी फजित पाल करेर छेनी, दनियार वच्चे हलको पड़ेर छेनी। मार प्रेमेर भाईबंदो, ज्ञानेरी वाते, सत्येरी वाते, शाश्वत जीवन ले जाव जको वातेउने तम सामळती आरो छो। ये वातेउने तम पूरो दलेती विश्वास करलेन, येसु मारो देव कन अंगीकार करलो तो तम पूंचेर जागेने पूंचो छो, न तो वाटे वच्चेला थम जारो छे। जना तमार गति कांई को मालम के? नरक छे, अंगारेर कुंड छे। ओ नरके मा, ओ अंगारेर कुंड मा जायेर छेनी कन केलरो वस तो अब्बज ए वक्ते प्रे, येसु बापू, म पापी छूं, मार हर एक पापेने माफ कर, तार बेटा बेटीर नई मन करले बापू कन एक नानक्यासो अर्जी करो तो धेर। देव तमार अर्जीन सामळन, तमार हर एक पापेने माफ करन, स्वर्गेर खुशीन तमेन दछे। ए वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने, तमार कटमाळेने, तमार बेटीबेटाने, तमार हातेर कामेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।